सदा याद करेगी दुनिया रणवीरों की कुर्बानी। सदा याद करेगी दुनिया रणवीरों की कुर्बानी। हम देशभक्त मर्दाने, हम देशभक्त मर्दाने, हमारा खून है हिंदुस्तानी। सदा याद करेगी दुनिया रणवीरों की कुर्बानी। सदा याद करेगी दुनिया रणवीरों की मर्दानी। बहुत अच्छे। जय हो भारत माता की। और सज्जनों, पहली बात मैं बताया कि हमारे देश में आए दिन युवा शहीद होते हैं, लेकिन भारतीय नारी भी किसी से कम नहीं है। आप सभी जानते हो, झांसी वाली रानी खूब लड़ी मर्दानी, सभी जानते हो ना। आइए, पहली बात में किस प्रकार से के बता दिया। बहुत अच्छे। धनवीर हकीकत कर गए, धनवीर हकीकत कर गए, न्यौछावर प्राण देश पे, राणा प्रताप शिवाजी होंगे कुर्बान देश पे। ओ राणा प्रताप शिवाजी होंगे कुर्बान देश पे। होगी कुर्बान देश पे, होगी कुर्बान देश पे, वो झांसी वाली रानी। सदा याद करेगी दुनिया वीरों की मर्दानी, सदा याद रखेगी दुनिया उन वीरों की कुर्बानी। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला। देखते रहे। सज्जनों, दूसरी बात में बताया कि राजगुरु सुखदेव भगत सिंह हंसते हंसते फांसी के फंदे पर चढ़ जाते हैं और कहने जाते हैं कि माँ, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे। अरे, जब तक बची गरम लहू की भी एक भी बूंद सीने में, जब तक अपने भारत माता को यूं नीलाम नहीं होने देंगे, यूं नीलाम नहीं होने देंगे। आई के बताया दूसरी बात में। बहुत अच्छे। आजाद भगत सिंह चढ़ गए, आजाद भगत सिंह चढ़ गए फांसी पे देश दीवाने, तुलाराम और चैत सिंह, ऊधम सिंह से मर्दाने। तुलाराम और चैत सिंह, ऊधम सिंह से मर्दाने। पढ़ पढ़ इतिहास पुराने, पढ़ पढ़ इतिहास पुराने, आवे आंखों में पानी। सदा याद करेगी दुनिया वीरों की कुर्बानी। सदा याद करेगी दुनिया उन वीरों की मर्दानी। चाहूंगी, देशभक्त रानी अच्छी लग रही, नहीं लग रही है? लग रही है। तो एक बार मेरे लिए नहीं, हाँ, दादा समझ गए गैली। एक बार हमारे शहीदों की जोरदार ताली बजाएंगे सभी एक बार। और न्यू कहा करें, अगर कोई भी कलाकार रागणी गाता है तो उसका सम्मान करना चाहिए। न्यू कहते हैं कि कलाकारों को दो चीज से हौसला बढ़ता है ताऊ जी, या तो पैसे आते रहवें या ताड़ियां बजती रहवें, तुम कुछ भी ना कर रहे हो, ना ताड़ी बजाओ ना पैसे दो, न्यू काम थोड़ी ना चले। तो बजाओ तालियां जोरदार एक बार। और आइए, क्या बताया तीसरी बात में? हाँ। दसवें से गुरु गोविंद ने, दसवें से गुरु गोविंद ने इस देश पे कुटुम खपाया। छोटे छोटे बच्चों को दीवारों में चुनवाया। ओ छोटे छोटे बच्चों को दीवारों में चुनवाया। ना सर को कभी झुकाया, ना सर को कभी झुकाया, घर घर की अमर कहानी। सदा याद रखेगी दुनिया उन वीरों की कुर्बानी। ओ सदा याद रखेगी दुनिया उन वीरों की कुर्बानी। जय हो भारत माता की। और बहुत ही बढ़िया देशभक्ति रागनी आपके बीच में रचना तिवारी सुना रही है। इंदु हॉस्पिटल नीमराणा, जी हाँ, इंदु हॉस्पिटल नीमराणा, डॉक्टर अशोक यादव, लेप्रोस्कोप जनरल सर्जन, सभी प्रकार के ऑपरेशन दूरबीन द्वारा करते हैं। जनाधार भामाशाह योजना के द्वारा ये बिल्कुल फ्री होता है। पित्त की थैली, अपेंडिक्स, हर्निया, किडनी की पथरी, प्रोस्टेट, गदूद का बढ़ना, पेट की गांठ, छाती की गांठ का ऑपरेशन, ये सब भामाशाह जनाधार योजना में फ्री है। इंदु हॉस्पिटल नीमराणा की तरफ से कलाकारों के लिए 1100 रुपए इनाम आया है, आशीर्वाद आया है। जोरदार ताली बजा के, और किसी को जरूरत हो तो इंदु हॉस्पिटल जाए, हमारी पार्टी का नाम लेके 10-15% तो ये वैसे ही छूट कर देंगे। बहुत बहुत धन्यवाद, thank you. धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ओ, ऐसा देश है मेरा। जय हो भारत माता की। और सज्जनों, चौथी बात में बताया, न्यू तो कहते हैं सभी को एक ना एक दिन सभी को जाना है देश छोड़ करके, लेकिन जो मनुष्य अच्छे काम करता है, अच्छे कर्म करता है, वही सदियों तक जाना जाता है। आई चौथी बात में दादा ने किस प्रकार से किया है, बता दिया। हाँ। जांबाज शहीद सूरमा, जांबाज शहीद सूरमा, गए जो भी प्राण गवा के, करता परिणाम खटाना, रामेश्वर शीश झुका के। करता परिणाम खटाना, रामेश्वर शीश झुका के। जाणा सै सबको आके, जाणा सै सबको आके, या कुछ दिन की मेहमानी।